बात ना तो काल की छुट्टी ले लियो थम, अर तरवा दे म्हारा नाम। के बात, पागल होगी के तू? अरे के फर्क सै तेरे नाम तै, उसके नाम तै, घलने तो सै। अरे तू बड्डा सै, अर तेरा फर्ज सै, इब तो तेरे नाम होनी चाहिए। अरे भाई, रही रुपया की बात, किते दाएं बाएं तै कर ले ठाया पटकी, दिए जाएंगे न्यू ए। भाई, आज तै पहले ठाई पटकी ना करी के? ठाई पटकी करण लाग रहा हूँ जब का यार मैं, मन्ने तेरे तै कदे कही भी कोनी, ना एक रुपया मांग्या कदे। टाइम तो देख लिया यार, के हो रहा है। तड़के 5 बजे आई थी, के टाइम हो गया? बेरा नी टिप्पन भी सुथरी ढाल पैक करके दिया सै के नहीं। कित कित मरूं मैं भी। कोड बर की आ रही सै, के इब ती काम ना निमट्या है। आए प्रिया। आए, काम कित तै निमट्या था? देख, इब तो या बारी और बच रही है, गोबर गाबर का करया है, पाथ के आई हूँ। फिर तू उरे के करण आ गई? बेबे, मैं नू आई सूं अक तन्नै रुक्का मार ले चालूंगी, वो इतना सारा काम है ना, मेरे तै ना होता अकेली पे। इतना सारा ना के पहाड़ फोड़ना है, टिफिन बनाना है और घर के झाड़ू पोछे। अच्छा, टिफिन बनाती हाण तन्नै बेरा कितना टाइम लागे है, और झाड़ू पोछे का टाइम वो न्यारा रह गया तो मेरे तै ना होवे, तावली चाल घर ने। के बात, मैं उरे बतलाऊं के किसे तै बैठी? 5 बजे आके लाग गई थी उरे, समझ गई, गोबर में गोबर हो रही। तो 5 बजे लाग गई थी, इब तो काम हो जाना चाहिए था, पर तू तो आड़े गाम की गेला खेलण लाग रही है। फिर के बात, तू भी नहा धो के उड़े बैठी होगी सिंगरी, काम लाग गई हो, टाइम के हो रहा है? मैं तो नू सोचूं थी इब तक तन्ने टिफिन पैक भी करके दे दिया होगा। हाँ, मैं तो बना के दे दूंगी टिफिन, मेरे भरोसे तो जा लिए टिफिन। तई नू बता, जाके भी पहला मैं नहाऊं धोऊंगी अक जाके रसोई में बड़ूं इसी किसी? तो पहला ना घर का करवा के आया कर, तन्ने नू बेरा है अक टिफिन पैक होने हैं, एक बंदे का तो होना कोनी। सारे गाम के भी पैक ना करने, एक अर दो में किम्मे फर्क ना होता। जाके काम कर ले आराम तै, अर जे घर का काम एकली पै ना होता ना, तो घेर में आया कर काम बंटवाण ने। तो तू आपे भाज्या करे अक मैं घेर का करके आऊं हूँ, तन्ने नू बेरा है, घर ने तो या सारा अपने आप कर लेगी, उड़े जाके तू खेल लिए। तड़के 5 बजे उठ्या कर मेरी गेल्या, जद होगा घेर का काम। 8-8 बजे तक तो तेरी आँख कोन खुले। तो जिम्मा भी तन्ने ले राख्या है अक घेर में मैं जाऊंगी। तो कम तै कम घर का तो फूक लिया करे। तो जितना हो उतना तो करूँ हूँ। के करके आई, नू बता दे। अपना नहाना धोना और लिपा पोती बस। तो यो काम थोड़ा हो जाए के? और रोटी बना कर धर राखी है, साग बनाना है। ना या तो नू सोचे है सारा काम मैं ही कर ल्यूं अकेली। हाँ बेटा, ये तो काम धंधा बढ़िया चल रहा है, माड़ा घर कानी भी देख ले। रोज ही देखो घर का तो बताओ। नू ना देख, नू ना देख, वो खुला खाला पड़या, मींह आंधी आ जा, रोटी भावें तन्ने चूल्हे की, गैस की कोनी काम। टाइम देखिए माँ एक बार, तेरा 3 चाहिए हैं, 11 बजण हो रहे हैं, वो कड़ै हांडे, बेरा रोटी लेके जाऊंगा टाइम तै अपना ऑफिस में। बेटा, काम में लाग रही होंगी, हांडण ने तेरा टाइम सै, अर घर तै बाहर कोन जाइए बहू, इतना मन्ने बेरा सै। ना माँ, मैं तो हांडू हूँ, काम तो थारा वा छोटनी ए करे है, मैं तो किसे काम का हाथ लगाती ए कोन्या। बेटी, देख, दोनों एक सी हो जाओगी ना, तो यो घर क्यूकर चालेगा? हर एक बालक का अलग अलग स्वभाव होया करे सै। फिर के बात माँ, सासरे में आके स्वभाव बदलना पड़े है कि नहीं? समझा नहीं सकती उसने थोड़ा बहुत भी? मैं समझा दूंगी, मन्ने तू समझाण लाग रही सै, थोड़ी ऊंची आवाज में और बोल। तू मेरी सासू सै, मैं तेरी थोड़ी ए सूं। तो माँ, उसने शर्म आनी चाहिए, वा भाज के घेर में गई मन्ने बुलाण ने, पर रोटी भी बना सके थी। बेटी, के वार लागे सै, तू नौसण की दे दे, ल्या मैं पो दूंगी रोटी। एक काम करती भी रहोगी के दो दो घर में बहू सै। इब तो रोटी पोण की जरूरत कोनी, चून मांड के घाम में धर दे, हो जाए थोड़ी बहुत धर्मा पे, इतनी गर्मी पड़े है। बकवास करने का टाइम है, नू बेरा ऑफिस में जागा, रोटी पोण का टाइम कोनी। बेरा तो इन्ने सारा सै, अक किस टाइम जाना सै ड्यूटी पर, और किस टाइम रोटी बनानी सै, किस टाइम उठना हो सै, कौन सा काम कुया करना सै, पर जाण मगरी हो रही सै। तो माँ, मैं वाए तो कहूँ हूँ, थम मेरे क्यों पाछे पड़े रहो, नू बताओ ना। घेर का भी मेरे ही जिम्मे में, घर का भी, के के करूँ मैं? ना फिर एक काम करो, डांगरां ने बेच दो, अपना डोली में ल्याओ और प्याली में खाओ। हाँ, ज्ञान की तो भरी पड़ी सै, मन्ने शिक्षा देण लाग रही, वो डोली आला दूध पी भी लोगे? के बात माँ, थम कदे बरोबर नहीं के बीच में रही कोन्या? काम तो सबने बराबर करना पड़ता होगा, फिर या बात समझाते क्यों ना थम उसते? मेरे तो एक बात समझ में नहीं आ रही, तुम अपने धणिया का ये काम ना करोगे, लत्ते धोने, रोटी टेम पर देनी, किमे इनकी सेवा ना करोगे, तो मेरी तो कड़े होती धर पे। नहीं, बराबर के हो थारे इसमें? बराबर खाओगे, कोई एक रोटी फालतू खा ले, कोई कम खा ले, नुई काम सै, कम कर ले, कोई ज्यादा कर ले। तो मैं तो रोटी भी कम खाऊं, पर काम फालतू करूं क्यों? फिर मरगी के तू? शरीर बढ़िया रहेगा तेरा, बीमार ना होगी। ये मैं समझा दूंगी, इस राड़ ने खत्म कर दो। ठीक सै, देखूंगी किसे समझाऊं। छोरे ने रोटी सेक के दे दे। हाँ, बनाऊं हूँ, ने खातर आई हूँ। नकड़ नहीं तो सै कोन्या। भाई, करड़ा काम हो रहा सै आजकल की बहुआं में तो। हद हो रही है, चार काम सैं घर में, काम भी कोनी। काम 10 मिनट का होगा, उसके ऊपर साला 1 घंटा लड़ाई मचा लेंगी, वो 10 मिनट का काम नहीं करेंगी। अरे काम तो म्हारे टेमां में थे, हाथ तै पीसणा, ढो के पाणी ल्याणा, घास के भरोटे ल्याणे, 10-10 डांगरां का काम करणा, डांगरां का दलिया भी घरां दळ्या करते। इतना काम करणा दूर की बात, जिन तै सुणा दें तो मर जाएंगी। अरे मरड़ मरड़ सानी काट्या करते हाथ का गंडासा तै। ईब तो इनका पोचा मारै तो पसीना आ जा सै, रोटी सेकै तो रोण लाग जा सै, किसी लुगाई सै बेरा ना। इसने तो भीतर भीतर के काम करवा दे सारे, जब तो या राजी। ये बात है, क्यां तै कलह करवा रखी है ढूंढ में? मन्ने के करवा रखा है? और क्यों? माँ भी गरम हो रही है, अर गैल भाभी। इब वाए बात सै, काम तो बस का सै कोनी, नू सोचे अक सारा काम छोटी कर ले। तन्ने मैं बताऊं, काम करिए तै माड़ी कोन्या होवे, थोड़ा बहुत डगा लिया कर। ना ना, मैं तो काम ए ना करती। अरे छात पे बैठ के ना सूरज तै नू कहूँ हूँ, थोड़ा वारी लिकड़्या कर, ताकि मेरी 2 घंटे की नींद और पूरी हो जा। के बात है यार, रात थोड़ी बड्डी हो सै, तन्ने 2 घंटे और चाहिए। तन्ने यो काम ना दिखता? तन्ने कोनी दिखता, मैं तो काम में लाग रही हूँ, पर तेरी तो मिच रही है ना। कदे नू भी कहवे है, स्याणी 2 मिनट आराम कर लिया कर, एक आधी बार छोड़ दिया कर इस काम ने, भाभी कर लेगी। पर ना, तन्ने तो नू दिखे है ना अक या बैठी क्यूकर है। तू काम ने इस तरीके तै कर, अक घर क्यां नू भी दिखे जा, अक सारा दिन काम में लागी रह है। अर इस शरीर पे भी ध्यान दे ले अपने पे, जो कष्ट ना आवे। हाँ, कष्ट तो मेरे शरीर नै ऊं भी कोनी होंदा। अब क्यों, थम तो घणी सेवा पाणी ठा दे हो ना। ले स्याणी, तू बैठ जा, मैं तेरे खातर चाह बणा के ल्याऊं। कदे मेरे कानी भी ध्यान दे लिया करो 24 घंटे। इब यो काम कर ले, भाभी ने बताई नू कर ले, अपणा भी ध्यान दे लो। बाळक बच्चे अपणे भी होवेंगे, उनका भी करियर बणाणा है। नू कोनी अक इब तो साझे में है, काम में पिसे जाओ अर अपणा कुछ देखा ही कोनी। जब तक कही है किसे ने सही, मीठा बोले अर काळजा छोले, इतने में समझ जा। मेरा कहण का यो ही मतलब सै, तू राजी राजी बोले जाया कर भाभी ने, काम तो वा आपा कर लेगी, तन्ने टूटण की जरूरत ना सै। अर इब चाल, चाल के नीचे रोटी पुआ दे, रोटी आग लाग रही है वा। ठीक सै, चलो। कहवे तो सही है, मैं क्यों काम में मंडी रहूं। चार कासण थे ना, इब धो के ल्या, इब धो के ल्या। हाय निशा। हाँ माँ। बेटी बहुत घणा काम करे सै, तै इतना भी काम ना करया कर, मेरे पे कोनी देखी जांदी। ए माँ, मैं भी नुए सोच रही थी, ले, कोनी बस के मेरे तो। एक बात, कट्ठे धुल जाएंगे। तै मन्ने एक बात बता। के? यो साझे में परिवार सै, सुथरे ढाळ रहण लाग रहा है, बढ़िया घर का खर्चा चाल रहा है, अर सारे हंसते खेलते रहे हैं, तो तन्ने सुहांदे कोनी के घर में? माँ, तू सीधी सीधी कह दे, अक तेरी मुंह पे बेइज्जती करूँ हूँ। क्यों, काम ना करती मैं इस घर में? मन्ने किस तै के जिद हो रही है? बेटी, समझदार तो तू घणी ए लागे है मन्ने, पर काम में निठल्ली सै, थोड़ा होश कर ले, यो घर थारा ए सै, मन्ने छाती पर ना ले जाणा किमे। होश नै तो माँ मैं बेहोश तो हो कोनी रही, मन्ने भी बेरा यो घर म्हारा ए सै, अर छाती पर ना लेके जावे तू। फिर जो काम बने है ना, वो तो मैं करवाऊँ। अर रही दूसरी बात, प्रिया भी होगी इस घर में, तो सारा काम मेरा ही मंड रहा है, अक मैं अकेली करे जाऊं। प्रिया घेर का काम करे सै ना, तो तू फटाफट घर का काम कर सके सै। अर के काम सै, यो काम मैं पां कै बांध के फिरा दूं सारा। आगी समझ में? 9 बजे ताईं का भी काम कोन्या। एक बार पां कै बांध ले मन्ने, अर फिर कर दे। ले देखूं, माँ बात मारणी है ना, बहुत आसान होवे है। नू बेरा अक तन्ने वो टाइम कोनी रह रहा जो पहला था थारे जमाने का। वो ए टेम सै, वा ए खाल सै, वा ए लुगाई सै, बस कामचोर पैदा हो रही सै। आगी समझ में? काम ना बैठ के नू देखोगी ना, यो पड़्या सै, यो पड़्या सै, नू कहणा तै काम ना बणे, काम ना पकड़े। पहले यो निपटाऊं, फिर वो निपटाऊं, पर ना, तमने तो 12 बजे ती तो बाहर ही कोनी काढो। गाम की लुगाई आंदी जांदी न्यू कहेंगी, हाय बालड़ी, तेरे दो दो बहू सै, बासी आंगण पड़्या रह सै। तो तू दोनों ने कह्या कर नै, मन्ने अकेली ने क्यों कहण लाग रही है? मैं दोनों ने कहूँ सूं, एक जणी तो घेर का काम संभाल ल्यो, अर एक घर का, समझ गई? फिलहाल तो मैं ही खड़ी हूँ माँ याड़े, अर तू मन्ने ही सुणान लाग रही है, प्रिया कोनी। अर उस तै इतनी मीठी बोलेगी, अक वा तो तेरी है ना कति लाडली बहू सै, मन्ने बेरा ना तेरी के मोरनी का भाठा मार राख्या है। एक तो इस चांच पर कंट्रोल रख्या कर, आगी समझ में? अर ये होठ बांगे टिंगे करण लाग रही, इतने काम में लप लप कर लेनी ना था ना। काम तो मैं करण लाग रही थी, पर तन्ने ना सुहाई। तू आई हाड़ै शिक्षा देण खातर, अक ले आड़ै अकेली बैठी है, इब फंसेगी। इन फालतू बातां खातर मेरे पर टेम कोन्या, मन्ने तो मंदिर में भी जाणा सै। अर रही बात काम करदी आणी भी मरोगी ना तो मरोएगी। पहरण की कमी ना, खाण पीण की कमी ना है, लाग रही खामखाई के। जा। जा। पहली धोक तो तेरी आड़े लाग है, मंदिर में तू के कर के आओगी? आड़ै आई है भाषण देण नै। उसनै ना कहा एक भी बात है, उसनै तो नू छाती कै लगा कर राखेगी, उसतै तो बढ़िया कोए कोनी जणू। एक बात बूझूं के थारे ती? के बात? सारी मेरे तै बूझेगी? माँ तै बूझ लिया कर, बाबू तै बूझ लिया कर। एकला दिख्या नी, अर बाज की ढाळ टूट पड़ै, जीण दे नी किते। तो इब बतलाऊं थारे तै अक नहीं, नू बता दियो मेरे तै। बता, के बात? एक बात बताओ, इब थारे भाई खातर कह दूं, थारी बोड़िया खातर कह दूं, तो थमनै छो आवै के मेरी बातां पै? तो बेहूदी बात क्यों कर रहा है? ये छोटी छोटी बात घर पड़वावै है। तो मैं नू पूछूं, कोई भी लुगाई हो ना, वा इसी बात तो कदे कह कोनी शायद अक जिसमें उसके आदमी की बुराई हो या उनकी बुराई हो, वा इसी बात करती होगी ना जिसमें उनकी भलाई हो। क्यांतर? मन्नै बेरा कोनी, अनपढ़ सूं मैं, आंधा हूँ, दिखता कोनी। यही तो बात हो रही है, क्यों थारे तो थारे भाई के झूठे प्यार की पट्टी बंध रही है आंख्यां पै, थमनै कुछ ना दिखता। अच्छा, तू दिखावैगी फिर मन्नै? मैं दिखाती कोन्या, पर मैं या कहूँ, थोड़ा तो संभल के चाल लो कम तै कम। थारे मुंह तै या बात भी ना लिकड़ती, नू कह सको माँ तै अक माँ, बराबर घर में खर्चा करवाया कर, जब बराबर कमाण लाग रहे हैं तो। जब वो इतने रुपये जोड़ण की सोचै है, सारी चीजें, वे तो खुद खुद के बारे में सोचै है, अर थाम घर में। कोई सुण लेगा ना, के तो कहेगा, साझा में न्यारे हैं, साझा में होंगे। तो साझा वो ही तो होता होगा, अक दोनों भाई मिलजुल के करें सब किमे। हाँ, तो कित ले जाएगा रुपया नै, साझा में है, बंटवारा हो जब कर लेंगे न्यारे न्यारे। के बात, वो अपणे रुपया का बंटवारा किस तरह? आ जा भाई। ये बात आज तो कसूती में तो ठा रखे भाभी गैल। ये तो ना बेरा लुगाइयां के बात पागल है। उड़ै गोसे ठा लिए किसे नै, गबड़ा के सड़े हटगे थे। रोटी मन्नै पोई है, बासण वा मांजै कोनी, ये बात पागल है। छोड़। भाई, इन बातां नै छोड़। कर ले काम, इब कैमरे लाओ सीसीटीवी? मैं क्यां की सीसीटीवी लाऊं, नुए खड़ी हूँ, के खड़ी भी ना सोण दी। तो काम कर ले जा, तेरा के काम बताणा है? खड़ी रहने दे भाई, क्या दिक्कत है? ना, ना, चल। भाई, 50 एक हजार रुपये चाहिए थे मन्नै। के करेगा ये? भाई, करणा तो के था, वो हमने एफडी करवाई है और 50,000 रुपये खाते में जरूरी होने चाहिए, वेरिफिकेशन खातर आवेंगे। कोई ना, माँ धोरै ले लिए, मैं कह दूंगा माँ धोरै राखे, ठीक सै? न्यू कहूँ था भाई मैं तो। कोई बात कोनी, जितना चाहिए उतना ले लिए। फिर इसे काम क्यों करे तू? पहले बता दिया कि घर की बात हो तो। भाई, रुपये तो सैं, पर थारी बोड़िया के खाते में है। अर वो हाईवे धोरै प्लाट नहीं बिका है 240 गज का, वो लेने की सोच रहे हैं। फिर मैं खाई कड़ै ठाए ठाए हांडेगा इसनै, ना तो बैंक में तै कढ़वा के लेने पड़ेंगे। अर मैं भाई धोरै घरां धरे पावेंगे, इस पै ले लूंगा ये। वो ले ले, माँ धोरै ले ले तू, करा दे जमा। ठीक है भाई। के बात है? के सोची थी आपने? क्या की? अक उड़ै तो मन्नै भजा द्योगे तो बात का कोनी बेरा लागेगा, के बात हुई है, के ना। ना, वो तो मन्नै बेरा है, दाएं बाएं खड़ी होगी अड़ै किते। इतने श्याणे ना बण्या करो तो। थारी अक्कल पै पत्थर पड़ रहे हैं के, समझ कोनी के थारे भीतर? तू बात बताऊं, लेट हूँ मैं, जो काम की बात सो करया कर। के बात? मैं किमे भी बात शुरू कर दूं, जब बे थमनै लेट होण लाग जा है, बाकी सबकी बकवासबाजी सुणे जाओ थम। क्योंकि काम की बात होंदी कोनी तेरे धोरै, फालतू बात घणी हो, जा म्हारी कोनी सुणूं। मेरी आली ये काम की बात है, अर ये एक दिन आगे भी आवैंगी। अरे बताओ नहीं, ये बारे बताऊं के, उस तो 50,000 रुपये की भर दी, उसने अपनी बन्नो के खाते में गेर राखे, वो कढ़वा ल्यो। वो ना बता दी मेरे तै, भाई नै लेके जाऊंगा, फिर कढ़वा लूंगा, टाइम कोनी। माँ धोरै धरे थे रुपये, मन्नै कह दी, ले जी, मैं उड़ै तै, के बिजली पड़गी? हाँ, फिर वे खाते में गेरे रखेगा, वे सीधा अपनी बन्नो आले में ट्रांसफर कर देगा। यो ही काम रह गया बस। तू क्यों टेंशन ले है? तन्नै थोड़ी कमा के ल्याणे हैं, मैं कमाऊं हूँ। यार, कमाओ तो उनमें बच के रहा है, नू तो बता दो मेरे तै। तो घर तो मन्नै देखणा, किसा चलाणा है, भाई तै के देणा, माँ तै के देणा है, तन्नै खाण पीण नै मिलै, तन्नै चाहिए हो बता, सामान तेरा नहीं आंदा तो बता मन्नै। भाई कुआरा है के, घर बसा राख्या थारे बराबर में, थारे बराबर में कमाण लाग रहा है, वो क्यों ना सोचता ये चीज? अरे तो बार बार मैं कहूँ के साझा में है, अक दिमाग चल गया तेरा? तो साझा में सारे क्यों ना करते मिलके, वा ए मैं बूझूं हूँ। के दिहाड़ी पै लाओगी सारां नै? तेरे समझ में नहीं आती एक बात है। फिर वो तो अपनी कमाई बरत सकै घर में। कोई बात कोनी, बरत लिया, कित ले जाएगा वो? ऊपर ले जाएगा लिया? मैं दिखा दूंगी कित ले जाएगा। कोई बात, दिखा दिए। तेरा सामान चाहिए वो बता, खाने पीने में कोई दिक्कत हो वो बता। किमे सामान ना चाहिए मन्नै तो बस। तो बस टांग ना फंसाओ बीच में। फिर आपके अंदर इतनी समझ क्यों कोन्या? अक वो घर में भी 1 रुपया ना बरतता, नू के नू रुपये उसके धोरै हैं, फिर भी 50,000 रुपये काम में ना लेता वो। मेरा सारी समझ है, लेकिन दिमाग चालै ना, या छोड़ दे चलाना, काम सो कर लिया कर घर का। हाँ, मैं तो इस घर में बांदी बन के रहगी, सिर्फ काम काम करण की, और मेरी किसे बात पर ध्यान ना दियो। इन बातां नै रहण दे, ठीक सै? जी काम करण आली ना है, जी बातां नै फोड़ै है। इन बातां में ध्यान रखा, किसने के दे दिया, के ले लिया, दादी क्यों बन जा तुम्हारी। लुटा दिए बस सब किमे न्यूए, और रोवेगा एक दिन, देखिए। कोई बात नहीं, तेरे तै कोन्या कहूँ किमे भी, रोऊंगा तो रो लूंगा मैं, ठीक है? करे जाओ आड़ै 24 घंटे काम। हे भगवान। ओहो, या सौगात रह गई। हाँ। वो माँ के कागज ल्या दे, वो प्लाट की रजिस्ट्री करवा द्यां। फिर माँ के कागजां की के जरूरत सै उसमें? और माँ के नाम करवाऊंगा। क्यों? और किसका करवाऊं इबे? मेरा करवा दे। बावली हो रही है के? इबे साझे म्हां हां, और माँ का नाम करवा दूंगा तो शक भी ना होगा किमे। सही है, माँ का नाम करवा दी ना तो दोनों भाइयां के जागी वा जमीन, और जब मेरा नाम करवा देगा तो अपने रह जाएगी। थोड़ा बहुत दिमाग भी लगा लिया कर। दिमाग तो जब लगाऊं ना, जब दिमाग तम छोड़ो। 24 घंटे तो घर में कलह राखो हो। बस, घुमा फिरा कर ना बात आड़ै डटणी के तम दिमाग खराब करे राखो हो। फिर एक बात बता, चल मान ले मैं तेरा नाम करवा दूंगा, पर माँ अर भाई तै के जवाब दूंगा? अक ले कै प्लाट अपनी बन्नो का नाम करवा दिया। स्कूल में तो गया ही होगा। तू इतनी बावली बात क्यों करया करे, नू बता दे। 60 साल की दिखा दी ए उम्र, आप पे नाट जांगे, अक इसका तो चढ़ा ए कोनी। ऑप्शन के है फिर तो? कै तो तेरा नाम होगी, कै मेरे नाम होगी। दिखा के दूं, हो ही रही है माँ 60 तै ऊपर की तै। फिर? ठीक सै फिर, जा तेरे कागज ल्या दे। हाँ तो मेरे कागज दे दूँ हूँ। इब्बे जाओगे? इब्बे जाऊंगा। रोटी पानी तो खा जाते। भाई आ जाएगा, फिर गैल गैल भाई लागेगा, फिर उसका कती ये बेरा लाग जाएगा, तेरे नाम करवा के आऊँ। जरूरी कोनी होता सारी बातां का ढोल पीटना। ल्याऊँ मैं कागज, ल्या दूँ पहला। स्याणी तो बतेरी है। तो भाई एक बात बता, इसमें मन्नै गलत के कर दिया? माँ के नाम रजिस्ट्री हो ना थी, 60 तै ऊपर हो रही थी माँ। तो के बात फिर, तेरा भाई ना था घर में, मैं ना थी? बहुत स्याणपत दिखाई थामने तो लोग लुगाइयां ने यार। अरे तो के बात होगी? तो भाभी, इसमें स्याणपत के दिखा दी? साझे की बताया करते ना तुम तो सारी चीज। तो के बात होगी यार, घर में तो रह है, वो बुढ़िया का नाम होगी। अरे फिर भाभी, मैं तो तेरा नाम करवा दूं, भाई ड्यूटी पे जा रहा था, गैल भाई की जरूरत पड़े हो। अच्छा। तो ड्यूटी पे जा रहा था, अमेरिका तो कोन जा रहा था। अब कई साल लागेंगे आण में। माँ, जो ऐसा काम टाइम पे बन जा वो ही अच्छा। इब कास क्यों गेर रहे हो तुम? बेटी, इतने बड़े बड़े फैसले बालक ना लिया करे, पूरा घर बैठ के बतलाया करे और उसके बाद फैसला लिया जाया करे। तो फिर मैं छोटी बात पे इतनी कास क्यों कर रखी है? ईब करवा देंगे भाभी का नाम। चल भाई। कोई बात ना, तो कल की छुट्टी ले लियो थम अर तरवा दे म्हारा नाम। के बात, पागल होगी के तू? अरे के फर्क सै तेरे नाम तै उसका नाम तै, घराणा तो सै। अरे तो बड्डा सै और तेरा फर्ज सै, इब तो तेरा नाम होनी चाहिए। पहली बात तो मेरी उम्र ना हो तो मेरा होनी थी, मेरा नहीं हुई तो तू बड्डा बेटा सोच समझ के फैसला करेगा। मेरा मानना तो यो ही है, काल नै बंटवारे हो ना तो बड्डा ही समझदारी की बात करया करे, ना कि छोटे। ये तो हम तो ना कहते फिर, जब तमने नुए बेईमान दिखां हां तो करवा लो धरती ना अपने नाम, हम तो टाल कर देंगे। मन्ने तो एक बात समझ में नहीं आंदी, अरे या तेर मेर क्यों हो रही है? कौन सी चीज की कमी सै अपना घर में? तो माँ, एक बात बता, जब होगी सो होगी, इब क्यों रागड़ गा रख्या तमने? यह चीज समझ में नहीं आ रही मेरे भी, खामखा की पंचायत बना दो जब भी। के फर्क पड़े माँ, किमे कोनी। बंटवारा तो अपने बांट लियो, जिस तरह बंडे उस तरह। बेटा, टाइम पे जिसके कागज पाए उसके लगा दिए। मन्ने पैदा कर राखी सो तुम, अर मन्ने न्यू बेरा सै कौन सा किसा स्वभाव का सै, अर कौन सा के मन में के चाल रहा सै। मैं थारी रग रग तै वाकिफ सूं, समझ गया? अर तेरे नाम होनी चाहिए या, अर बहुआं का कोई सी का नहीं होनी चाहिए। सुनो के, थम जाके ना काल भाई साहब का करवा दो रजिस्ट्री, हम तो चोरे दिखे हैं माँ ने। ठीक सै भाई, चाल पड़िए। अरे भाई, तू इनकी बात पकड़े जा है। अरे फिर जब माँ कह दे है तो फिर तू क्यों बुरा मानना है? कह दिया रे माँ तन्ने। हाँ, माँ तो नुए कह दे है, माँ ने तो किमे दिखता ही कोनी जुकर। यार, कोई बात ना चाहिए ना कोई। तो के बात, तो मैं भी कोन बोल रही, मेरी तो बात भूंडी लग्या नहीं, करती। एक बात था, माँ की तो सुन लो। सुन, डट जाए पर, उसका नाम हो रही है, मेरे नाम होगी, फिर खर्चा लगेगा, के फायदा, नू बता। फिर ला देगा, कौन सा घर में खर्चे लावे है? रुपये तो सारे इसका धोरे हैं। रुपये तो अपने खराब होंगे घर के। तो भाभी, ये प्लाट घर में आया होगा, आप सारी हाण ये खर्चे की बात क्यां तै करया करो? अरे भाई, बड्डे बैठे हो ना, छोटे चौधरी हो जाना घर में, तो इसे फैसले होया करे। तू कर दे तो तमने ठीक लागे सै ना, वो करोगे ही। माँ ने तो करे दिया फैसला, माँ कह तो रही थारा नाम करवा लो जमीन, फिर क्यां तै नाटो हो? तेरे तो कई बार कह ली है, ठीक सै, समझ जाए इस बात ने, बार बार कहने की जरूरत ना है, कोन्या कराऊँ नाम, इसे के नाम रहेगी। ना ना भाई, चाल, चाल के नहीं जमीन अपना नाम तरवा ले, तीसरा दिन की रागड़ रहेगी या। अरे किमे ना रे, छोड़, सीरियस ना हो ना। आगे तक घर में जितना भी खर्चा हो ना, मन्ने बता दिया करो, मैं दे दूंगा। टाल कर देंगे हम तो को रुपया जोड़ने की। अरे तो बावले हैं यार, तू इनकी बात में क्यों आओ है? के फर्क पड़ा, तन्ने करे, मन्ने करे खर्चा? बेटा, एक बात बताऊं, जिब म्हामी दौर जिठानी थी ना, हम कईए सां, तमने बेरा होगा ना, चार तो सां ए, और सारा लेना देना तेरा दादा का हाथ में था, और इतनी बरकत रहा करती जिसकी कोई हद कोन्या। अरे वो तेरा दादा गुजर गया तो तेरी दादी का हाथ में थी, बड्डे का हाथ में चौधर रह ना तो दो आने बच्या करे सै। तो माँ, और चौधर जब चाल्या करे जब सारे रुपये इकट्ठे रहे, नू कोन्या के एक तो घर खर्चा चलाए जाओ, घर में घिसे जाओ, अरे एक अपनी सोचो, बचत करके रखे। ये चौधर का मतलब यो हो सके, एक जगह पीसा आवे अर एक जगह इकट्ठा हो। तो एक काम कर ल्यो, यो जो नौकरी धंधा करे है ना, छुटवा के नै अर घरां ए बिठा ल्यो, एक जणा कमा लेगा, खर्चा एक का तो चल जाएगा। के बात, या बात ना निकली तेरे मुंह तै? अक ठीक सै माँ, आगे तै दोनों कमाई एक जगह तेरे धोरै रह्या करेंगी, तू चलाया करिए खर्चा। तो हमने तो कह दी, नाम करवा ल्यो, दाता तो उस पे बाज रहा सै। इसी घुमा फिरा के बोल रहा सै। मैं रोटी खा के एक बार सो जाऊँ, सवेरे तै सुलझ जा, सौदा बता दिए मन्नै के फैसला है। घाल लो रोटी भी। घाल लो सो। बना दूंगा सरपंच। अरे भाई यार, देख लो, एक करी जाओ और देखी जाओ। तै माँ क्यों टेंशन ले, अपना राम का नाम ले ना, खा पी मौज मार। हाँ बेटा, राम और लक्ष्मण तो उन्होंने पैदा कर रखी है। माँ, थारा बेटा बात करके आया था डॉक्टर तै, तो 50-60 हजार रुपये खर्चा बताया है। मैं आप तै न्यू बूझूं थी, वे परवीन तै दिए थे 50 हजार रुपये, वे उल्टे दे दिए के उसने? ना बेटी, उल्टे तो ना दिए सैं, उस्से के धोरै धरे सैं। तो माँ देखियो ना, खुद नै सोचनी चाहिए। अर फेर इब कह देंगे तो न्यू कहेगा, हम थमनै चोर लागां हां, बेईमान लागां हां, ये बात करण लाग जाएगा। तो बेटा, आंख तो बनवाणी ही पड़ेंगी। ले, मैं कह दूँ सूं, दे देगा इब। और के माँ, वे दे देगा। अर फेर वाए बात सै, खुद के धोरै भी तो आपकी तनख्वाह नू की नू जुड़ रहा है, नू अगर खर्चा तो थारा बेटा ही चलावै है, तो उनमें तै दे देगा, एक्स्ट्रा खर्चा ये तो ठावैगा। ए बेटी, 50 हजार रुपये देण नै के नाटैगा वो, अर मैं उसकी माँ कोन्या के, उसनै भी तो दिक्कत सै। अरे परवीन, ए छोरा। भाभी देखियो बन्नो, गैल भाजी आवैगी। और बेटी, उसका तो करड़ा काम हो रहा सै, बाछड़ू की ढाल गैल गैल रही जा सै। तन्नै तो ये छोरा मन्नै ना जाम्या था। हाँ माँ। चोखा, आई तो कोनी। क्या हो गया? अरे बेटा, छोड़ तू, मैं न्यू कहूँ थी, तेरे तै 50 हजार रुपये दिए थे बेटा, वो पैसे मन्नै चाहिए सही में, आंख बनवाऊंगी। माँ, पैसे तो तू मन्नै पहलां बता दे, दो दिन पहले। कोई बात ना, वे प्लाट में लाग गए थे, क्यों उस्से टाइम दिए थे। तो एक काम कर, तनख्वाह आण लाग रही महीने आले दिन, नू की नू खाता में राखै, दे दे, माँ की आंख बनवाणी है। तू ये तो कह्या करता, भाई घर खर्चा चलावै तो भाभी, जो बाहर के बड्डे खर्चे वे मैं चलाऊंगा। भाभी, मैं मानूं तेरी बात, मन्नै कही थी, पर मेरे तै दो दिन पहलां बता देते। वो प्लाट लिया था ना, उसकी चार दीवारी खातर मन्नै तो ईंट गिरवा दी। कोई ना माँ, दवाई लिए जाओ और दो दिन पाछे करवा लेंगे ऑपरेशन बस। माँ। तो इनकी तनख्वाह में कौन सा माँ की आंख बन जाएंगी? तू चुप रह नै, बीच में बोलना जरूरी सै के? फेर के एक महीने की तनख्वाह है, आए महीना आण लाग रही है, खर्चा करो के हो थम? हाँ, कदे 10 रुपये तनख्वाह के हाथ पर तो को धरी सै ना, ले माई या कमाई सै मेरी। माँ, तू इसकी गैल माथा क्यों मारै है? इस महीने और डट जा, अगले महीने है ना। दो दिन तो दो महीना पा लिया। हाँ, तो फिर अगले महीने मेरी तनख्वाह आ जाएगी, अर के मैं फिर एडवांस ठा लूंगा। अरे मेरी आंख में धोळा मोतिया उतरण आला हो रहा सै, अर फेर या जमा दिखण तै रह जाएगा, खाट पर बैठ जाएंगी, तब नहीं तुम मत हो जाएगी। एक हफ्ते की दवाई दी थी डॉक्टर नै, एक हफ्ते पीछे ऑपरेशन होगा। तो फिर माई, मैं तो क्या बताऊं, भाई तै कर लो बात, कित तै लिया होगा, मैं दे दूंगा पाछे। वे तो ल्यावेंगे आखिर में। हाँ, तो फिर मैं दे दूंगा भाभी, महीने के ले लेगा। पर एक बात बता बेटा, तेरे नू समझ में कोनी आंदी के मैं तेरी माँ सूं, अक तेरे भूल रह्या सै तू, पैदा करके मन्नै छोड़ दिया तू। माँ, किसी बात करण लाग रही है, तन्नै क्यूकर भूल जाऊंगा? तो फिर, अरे बेटा, तेरा पल्ला मर रह्या सै के, बढ़िया कमाण लाग रह्या, धोरै पीसे राखण लाग रह्या, तेरे आले जा कड़ै सै। तो माँ, तन्नै दाऊं बेरा है, सारी लिया दे बाहर की भाई करे है, तो वो लिया होगा, मैं कहण लाग रहा, मैं दे दूंगा महीने में। इब भी वो लिया होगा, तन्नै कोनी मिलेंगे 50 हजार रुपये उधारी? कोई बात कोनी माँ, एक महीना रुक जा, अगले महीने हम करवा देंगे ऑपरेशन। ना ये भी नू सोचेंगे अक ये तो माँ के ऊपर खर्चा लगाण में राजी है कोनी। ठीक सै तो माँ, महीने की दवाई और ले ले। माँ, याद कर ले ले महीने की दवाई। महीने की दवाई नू ले लो, ऑपरेशन खातर परवीन नू कहा अगले महीने करवावांगे, अगले महीने रुपये मैं दूंगा, मैं करवाऊंगा माँ का ऑपरेशन। किम्मे जरूरत कोनी, रुपये मैं लिया, ठीक सै। देखे माँ, एक तो कर्जा ठा के इलाज होवै है, एक खुद के रुपया खाओ। अच्छा, के बात है? बेटा, बताओ तेरे को ये। क्यों सिर ना करवा बेटा पैसे, एक महीना और देखी जाएगी, फूटेगी तो फूट जाएगी, बचेगी तो बच जाएगी। बात करे माँ। अब फिर माँ, भाई ले आया और मैं कहण लाग रहा महीने में मैं दे दूंगा, दे देंगे अगले के। तेरे खातर सोचनी पड़ेगी माँ। बेटा के करूं, ये तू तो कर्जा ठा के ल्यावा, अर यो धोरै धर रह्या तो भी ना दे रह्या। कोई बात ना माँ, रहण दे इसनै, किम्मे बात कोनी, घर की बात है। कोई ना, हाँ, परवीन दे दिए अगले महीने उसके 50 हजार रुपये। अरे मैं दे दूंगा आपे, कोई बात कोनी, देगा ठीक सै ना, मैं दे दूंगा। इतना काम होगा कि मैं ना दे रही हो, नाटे। ना भाई, दूंगा मैं, दूंगा क्यों नहीं, मेरी के माँ कोनी? हाँ, बस तो फिर बताइए, नाटे। ठीक सै तो माँ, बदल ले सूट। कपड़े बदल ले माँ। और बदलना तो दूसरा भी सा है, कौन सा सफारी सूट ले? अरे के बदल के करूंगी, मैं तो नुए चली जाऊंगी, इब तो नहाई थी, सारा दिन लत्ते बदले, मन्नै चलूं मैं भी। चलूं मैं भी मतलब? पूछूं हूँ, जरूरत होगी तो चाल पड़ूंगी। के बात, जरूरत तो पड़ेगी उड़े, वहाँ तो रहेगा कौन है? चलो तो। डॉक्टर तो आँख बना सके, उड़े बैठा कौन रहे? खिचड़ी दलिया किमे खुआना सै, कपड़े लत्ते देने रहे और किमे रहे। ठीक सै। चाल बेटी। ठीक सै के? अपने ले ले दो चार जोड़ी तू भी। दो चार जोड़ी नै, उड़े रहना है कोई 10-15 दिन, दूसरे दिन छुट्टी दे दे आजकल। दिन तो रखते हैं। लागे लागे हैं। तो मामा घर नै आ जाऊंगी उल्टी, मैं पर अस्पताल में नहाई धोई ना हो। औरां नै प्रवचन दे दे है, आगे आप पे और कर लो सारे। हाँ, ल्याऊं हूँ। खुद का नंबर आओ जब। बेबे, हांडण फिरण जोगी हो जाएंगी तो थारे बस की मसूं ए कोनी, अपन कर लूंगी। वो तो बेरा सै। इन्ना 2 दिन अस्पताल में रहना मुश्किल हो रहा सै। देख ले, रहना 5-6 दिन। चल ले जा, बोल दिया नंबर। बात तो बड़ी बड़ी करे सै, जणू तो करा कितने एक बड़े सेवादार सी। इनमें कोनी, बात मत आए। पर मैं न्यू कहूँ थी बेटा, देख, तू कितनी सोचण लाग रहा सै, घर की भी, माँ की भी, इस परिवार की भी। अर यो छोरा किमे न्यू गफलतबाजी सी नहीं करे सै, तन्ने ना लागदा? माँ, ये बात है ना, दिमाग खराब करे है आपस में परिवार में, मनमुटाव हो जाए, इन बातां को फायदा कोनी, रहने दे। बेटा, मन ले जाएगा, न्यू बता। मान ले नहीं भी देगा अपन नै, बाहर ना फेंक्या ना तो रहा, भाई सै अपना बरत लेगा, रहेंगे तो उसतो रहे। या ए तो सोची जा सूं बैठी बैठी, बेरा ना मेरा कुलदीप तो किस माटी का बन रहा सै, सब किमे सोचे सै, कितना ठंडा सै। बेटा, कदे बैठ के न्यू भी सोच के देख। चलो। माँ के भी टमाटर घाल के ले आई सै, बोला, चलो। दो तीन सूट माँ के हैं, मेरी है दो एक साड़ी। तो इसे के उड़े फौज में लागांगे, एक बार बार में अपन वर्दी बदलनी पड़ेगी बेटी, एक सूट बहुत था, इतना बोझ ठा लिया। ना माँ, बोझ नहीं, के बिगड़े इसका। गर्मी का टाइम है माँ, बदलती रहिए। ठीक सै, तो धर ले सिर पर इसने। चलो, सिर पर ना, पैदल जाना है। रोटी नहीं। रोटी क्या तै? तो मैं भूखा चलूँ, आई ना कि मुड़े खा लियो कम से कम। फिर खा के चाल पड़ो, ये के दो रोटियां में बिजली पड़े, ले आऊंगा। मैं तो दो रोटी खा लूंगा बस। भाई, चार खा ले तू, बाला माँ तो या सोई, जाओ जी, चले जाइयो। सुनो के, आड़े बैठे सो? और कित जाऊं भाई? प्रिया का फोन आया था। प्रिया का फोन आया था? क्यों, इब के हो गया? खर्चा बढ़ गया। खर्चा बढ़ गया? माँ का लीवर खराब बता दिया, इब रुपये और लागेंगे 20-25 लाख रुपये। और ऊपर तै पहला ए तू 50,000 की हाँ भर के बैठ गया, कड़े तै देगा? हाँ, मैं कित तै दूं था, तन्ने सारा बेरा है, ओड़ा पॉइंट बनाऊं था, और फिर भाई देण दे मन्ने? तेरा भाई तो रुपये कोनी देण दे, पर तेरी माँ और तेरी भाभी छोड़े भी कोनी है। तो फिर इब इसका के राह होगा? राह के है, मेरा तो एक बात समझ में आवे है, म्हारे घर नै चाल, तन्ने बेरा ए है, माँ अकेली दुखी होई रहवे है, भगवान ने भाई तो दिया कोनी, अक ले वो ही उसकी सेवा पानी कर ले। काल ने के कहेंगे, अक घर जमाई रहण लग गया। ओहो, घर जमाई ने क्यों? दुनिया जाकर रहवे है अपने सासरे में, इब किसे का कोनी औलाद है, तो कौन संभालेगा बुढ़ी ने? वो तो तू सही कहे है। वा भी तो मेरी धर्म की माँ है। हाँ, और दूसरी चीज, 50,000 की तो तू हाँ भरे बैठा है, वे तो देख तन्ने देने ही पड़ेंगे। दूसरी या के नाम से इब खर्चा बढ़ेगा। हाँ, न्यू है, 10-12 खर्चा बढ़ेगा तो इसा माहौल भी बनेगा, अक न्यारे डोबरे धरे जांगे। ठीक सै, सब कहे में तो इसा होगा। इस तै तो अच्छा अपना पहला ही बखत विचार और चाल आड़े तै, प्लाट अपने नाम सै ही, नौकरी की तेरी तनख्वाह जुड़े रही है। दूसरी चीज, तन्ने जा या ही नौकरी करनी है तो उड़े तै कर लिए, और जब तन्ने कोई और काम धंधा करना है तो वो शुरू कर लिए। कम तै कम टाइम काढ़ के ना अपना आड़े तै लिकड़ तो जांगे, नहीं तो फिर वो ही है, 12 बीघा में दाने कोनी। फिर सही सै, तू रही मेरी गैल, मन्ने किस चीज की टेंशन है? इसे इसे दिमाग लड़ाती है तो सै तू गैल। दिमाग तो स्याणा लगाना पड़े है। इब ब्याही आई सूं तेरे, तो फर्ज तो बना ही है। अक आदमी गलत रास्ता चाल रहा हो, उसका ना समझ में आती हो, तो लुगाई ने समझाना चाहिए, उसका फर्ज बताना चाहिए। ठीक सै, आ गई मेरे सारी समझ में। पर एक बार माँ तै तो बात कर लिए। हाँ, मैं माँ तै बात कर लूंगी। हाँ, और के? कर के लिए, एक काम कर, माँ ने बुला ही ले। बुला लूं? और बुला ही ले, न्यू कह दिए, अक माँ तू आ जा, हम तेरी गैल चालांगे, और कोई सा बहाना बना दिए, जो हमने आसानी तै जाण दे तेरी गैल। ले तो तू वार ना कर, फिर मैं इब्बे फोन करके कह ही दूंगी माँ ने। समझा दिए दाऊ माँ ने। तू समझा दे ले। ना, ना, तू ज्यादा समझदार है। ना, मैं कड़े समझदार हूँ। माँ। हाँ बेटा। आगी? हाँ, आगी बेटा। ठीक सै? हाँ, मैं ठीक सूं। तू ठीक सै? हाँ, ठीक सूं, आजा। और बता। बढ़िया। न्यू कहवेगी, चाह पानी ना पूछा, पर इब कोई सा है कोन्या। मैं न्यू कहूँ थी, इब सारे आ जां ना, जब तन्नै या बात कहणी सै, अक देख चौधरण, मन्नै है ना जरूरत सै बालकां की। अच्छा। मैं भी बीमार रहूं सूं। हारी बीमारी का शरीर हो रहा है। ठीक सै? ठीक सै बेटा। ना तो तन्नै बेरा ए है, कलेश न्यू राखेगी माँ। तो मैं तो कदे की कहा करदी तन्नै, कदे की न्यू कहण लाग रही, भाई आ जाओ, आ जाओ, आ जाओ, थारे समझ में कोनी आती। मेरे तो समझ में आ रही थी, पर थारले जमाई कै तो ना आवे थी। फिर समझा देंदी उसने भी। इब मान गया, इब तो खुद हाँ भर दी। अच्छा। हाँ। फिर ठीक सै। फिर मैं काले इब्बे फोन कर दूँ, माँ ने बुला ल्यूँ। त्यां ठीक करया तन्ने, बुला ली तो ले चलूंगी तमने ही मैं। हाँ। उड़े रहियो आराम तै, सारा कारोबार अपना सारा तमने संभालना सै। बस तो उनके आगे एक बात राखणी है, अक हारी बीमारी का शरीर हो रहा सै, इब काम ना बनता मेरे तै, मैं अकेली क्यूकर पड़ी रहूं उड़े? और जे आड़े आऊंगी तो भूंडी लागूंगी। हाँ, छोरी का रहना अच्छा कोन लागे। हाँ। बेइज्जती होगी। हाँ, तो बस तन्ने या ही बात राखणी है। ठीक सै, या राखूंगी। आज भीतर चल लेंगे, ले तन्ने चाय पानी बना के पिया दूँ। ठीक सै, चल। माँ, टेंशन ना ले तू, ठीक सै? आँखां का ऑपरेशन हो जाएगा। ये तो डॉक्टर नाट गया, लीवर में दिक्कत हो रही है। और फिर अपना प्लाट रहा हो, तो पैसे की चिंता करिए, मन्ने बेरा है, वो प्लाट ने बेच देंगे, 10-15 लाख रुपये में सारा काम हो जाएगा, रुपये बच जाएंगे। भाई, बेटा, किसी बात करे है? प्लाट न्यू लिया था के? एक बात बता, हाईवे के टच में है, इब तो कोई उसके 30-32 लाख रुपये देवेगा, और आगे चाल के ने कम से कम करोड़ां का प्लाट है वो। और तो किसी बात करे प्रवीण भाई, जरूरत तो ही है यार, कम से कम 15-20 लाख रुपया खर्चा है। और फिर माँ, तै ज्यादा जरूरी थोड़ी हो गया प्लाट, आगे फिर ले लेंगे। तो भाभी, इब्बे मुश्किल लिया था, आगे क्यूकर ले लेंगे? अरे भाई, रही रुपया की बात, किते दाएं बाएं कर ले, ठाया पटकी, दिए जाएंगे न्यू ए। भाई, आज तै पहले ठाई पटकी ना करी के? ठाई पटकी करण लाग रहा हूँ जब का यार मैं, मन्ने तेरे तै कदे कही भी कोनी, ना 1 रुपया मांग्या कदे। टाइम तो देख ले यार, के हो रहा है। तो माँ माणन हो रही है, और तन्ने का प्लाट के रेट बधेंगे, चाटे प्लाट ना रहे, माँ ना रहेगी तो। तो भाई, एक बात बता, आगे बालकां ने माटी में रुला दूं के? आगे मेरे भी बालक होंगे। भाई, एक बात बताऊं, तन्ने बालकां की चिंता है, अर जिसने पाल के ओड़ कर दिया तू, उसकी चिंता कोन तन्ने? तो भाई देख, मेरी गैल ज्यादा भाषणबाजी तो करे मत, प्लाट ना बेचूं मैं। कोई ना, ठीक सै, यो भी न्यू सोचता होगा, यो घर पर लोन ले लो इस पे। लोन क्या होगा? 10-15 लाख रुपया सारा बिकेगा। तो इसने बेच दो, उड़े प्लाट में बना लियो। हाँ, बड़ी आसानी तै कह दी भाभी बेच दे, एकले का थोड़ी है, दो हिस्से हैं इसमें भी। परवीन, किसी बात करे रे भाई तू? जमा शर्म कोन तेरी आँखां में? क्यों शर्म ना भाई, मैंने के गलत कह दिया के? अरे, इस ढूंढ ने बेच के हम खुद किराए पर रवांगे। माँ के इलाज खातर बेचूं मैं अपना। बेटा, तम ना लड़ो। और परवीन, देख रोगे, मेरी तो उम्र हो ली इब। साथ तो तन्ने ना दिया, थारी बातां में आया रहा यो। ना इब अपनी कमाई जोड़े तो के इतने रुपये कोन रहे इसके धोरे, अक माँ ठीक हो जाए इसकी। तो इतना पागल ना था, दाऊ पढ़्या लिख्या था, नौकरी लाग रहा था, जोड़ता, हमने हाथ बोच राखे थे इसके। सही कह भाई। अर काकी, अगर आपने माँ तै मिलना था तो आप सीधे हॉस्पिटल में आओ, और उरे के काम था आपका? बेटी, मन्ने बेरा कोन था तेरी सासू बीमार सै, मैं तो इन्हें लेण आई सूं। इन्हें लेण? हाँ, तेरा चाचा बीमार हो रहा बेटा, म्हारा कौन सा करणिया? फिर फोन करके तो आए होगे, तो हमने बताई कोन्या। नू किस तरह चली जाएगी नीचा? माँ तो सीधी आई है, जब हमने बेरा लागता तो तन्ने बतावें के? माँ तो लेण आई है। हाँ बेटी, तेरा बाबू तो इतना जरूरी सै, तेरा घर लाश होण नै हो रही, उसकी कोई चिंता कोन तन्ने। फिर माँ या के जा रही है, कह तो रही बिना बताए आई है माँ। भाभी, किसी बात करे है, एक बात बता, माँ धोरे तो भाई रहा, तू रही, न्यू तो देखो इन धोरे कुण सै, या एक छोरी तो है इनके, और जब हम ना संभालांगे तो न्यू बता दे कुण संभालेगा? अरे तो दोनों के करोगे, एक जणा चले जाओ, एक तो मेरे धोरे भी रह जाओ। माँ, एक जणा तो सै थारे धोरे, इब तो जरूरत उनने है, तो थम नू बताओ ना, एक जणा याड़े रह जाएगा और एक उड़ा चला जाएगा, तो ठीक है। ठीक सै भाई। अरे भाई, एक बात और बता दूं तुमने, उड़ा रोहतक मेरी पोस्टिंग होगी अगले महीने, तो मैं नू सोचूं हूँ, आया जाई ओड़े तो कर लूंगा, नजदीक पड़ेगा, आड़े तो आया जाई ना हो मेरे ते। अरे जो तन्ने मेरा और कौन सै, मेरे तो एक ही बेटी सै, इन्ने पे मुंह धो रखा मैंने तो। हाँ चौधरी, थारले काम सिद्ध कर। कोई ना मौसी। म्हारे तो ऊपरला करेगा। ले जाओ। ना किमे जरूरत पड़े तो बेटा बता दिए, सहारा लावां थारा। ना मौसी। चाल करण, लत्ते घाल ले। अरे भाई, प्लाट का ना बस भाई, कुछ कहने की जरूरत कोनी। कहने की जरूरत क्यों कोन्या? प्लाट में हिस्सा कोन्या, के कोन्या? प्लाट का क्या जिक्रा करा है भाभी? प्लाट एकला मेरी कमाई का है। अगर तमने प्लाट का शौक है ना, तो अपना धन जोड़ के लिया हुंदा। तो दर्द अरे तो जोड़ने ना दिया बेशरम, कदे घर में तो तन्ने चवन्नी भी ना लाई। प्रिया। क्यों? अरे एक बात और सुन लो, इस घर में तै भी मेरा हिस्सा छोड़ कर ना अपना बेशक बेच दियो, मेरा बेचण की कोई जरूरत ना है। घाल ले लत्ते, चाल कन। आ जा माँ। परवीन। छोरा परवीन। माँ। बेटा। रो ना माँ, सब ठीक हो जाएगा। बेटा परवीन, बेटा मैं मर जांगी रे तेरे बिना में, कम तै कम मेरी आंख्यां के आगे तो रह। ना जा बेटा मन्ने छोड़ के। शर्म आवै थोड़ी बहुत, किस किस के आंसू पूछोगे, नू तो बता दो। हर बार लुगाई भी गलत ना होया करे। तन्ने के बेरा था कि भाई भी नू कर दे। मैं तो सारा इकट्ठा परिवार है। थारी नजर में तो सिर्फ लुगाई ए बुरी हो है, अक वा घर परिवार के बारे में अच्छा ना सोच सकती, और कोई क्यों बुरा हो था? बेटा, मैं तन्ने बहुत समझाऊं थी, पर तन्ने एक भी ना मानी। तो माँ किसी बात करे, नू बता, जब भाई भाई ने धोखा दे देगा, तो किस पे विश्वास करे फिर? मैं तो कोई नहीं, जोड़ ले बेचारा, मैं अपने घर का खर्चा चला लूं, मन्ने के बेरा था नू करेगा। के करांगे, मैं तो कोई ना, भगवान सब ठीक करेगा। घर बेच देंगे, किराए पर रह लेंगे, मैं बात करके आऊँ। माँ का इलाज करवाएंगे। ना बेचियो इस घर ने। माँ, इसी बात कर रहा है, घर तो फेर बन जाएगा। तेरे किमे हो गया, तू फेर थोड़ी आओगी। देख, बेटे बेटे में भी कितना फर्क सै। एक वो देख सत्यानाशी, तड़पदी ने छोड़ के चला गया। अर एक यो हाथ न पल्ला, फिर भी कितने पां मारण लाग रहा सै, मन्ने माँ चाहिए। हे भगवान, मेरा कुलदीप जिसी औलाद सब न दिए मालिक, सब न दिए। माँ, बस रोवै ना, तेरे आंख्यां में पहले ही दिक्कत हो रही है। कोई ना, सब ठीक हो जाएगा। यो भगवान भी बेटा भगतां की परीक्षा ले सै, पापियां तै तो यो भी डरे सै। देख, बेचारा भाई पर विश्वास करके बैठा रहा, अर भाई ने कितना बड़ा जुल्म कर दिया। उसने एक बार भी मुड़ के नू ना देखी, अक तू किस हालत में घर छोड़ के ससुराल जावै सै।